जीवन में बहुत सारा समस्या आसब बंधुगण, किंतु केबे भी मन दुख करेंगे नहीं कहीं भगवान एक एमिति डायरेक्टर अटंती जी कि सबुठु कठिन रोल बेस्ट एक्टर को ही दे थांती। नमस्कार बंधुगण, आपण मानंकु आमर ही चैनल को स्वागत। आज रही ज्योतिष कार्यक्रम समस्त कर्कट राशि पाई बहुत ही अधिक गुरुत्वपूर्ण अच्छी। बंधुगण, वर्ष 2026 आरंभ होगाकू जाऊँगी। एमिति केउं घटना मान अच्छी जहाँ वर्ष 2026 रे कर्कट राशि व्यक्तिविशेष मानकर जीवन में घटिबाकू जाऊँगी। बहुत विस्तार भाव में आज यह भिडियो आमे आलोचना करिबा। वर्ष 2026 रे शनिदेव, राहु, केतु, देवगुरु बृहस्पति आपणक राशि रे केउं भावर गोचर करिवे एवं आपणकू किपरि फल प्रदान करिवे। एमिति केउं घटना मान घटिबाकू जाऊँगी जहाँ 2026 मसीह आपणकर जीवन में घटिकी ही रहिब। निश्चिंत भाव में 100% आपणकर जीवन में घटिब। बंधुगण, एही कार्यक्रम आपणकर जन्म राशि चंद्र राशि उपर आधारित। आपणकर जदि कर्कट राशि होइथाय, आपणकर जदि कर्कट लग्न भी होइथाय, आपण एही भिडियोटी को देखि पारिबे। तेबे चलंतु जानिबा एहा पूर्वरु जदि आपणकर भी कर्कट राशि होइथाय एवं आपण भी ईश्वर को सच्चा हृदय भक्ति करुथांती, विश्वास करुथांती, तेबे एही भिडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय शनिदेव, जय माँ लक्ष्मी अवश्य लिखि दियंतु। तेबे चलंतु जानिबा एही 2026 मसीह कर्कट राशि व्यक्तिविशेष मानकर जीवन में केउं 6टी बड़ घटना घटिबाकू जाऊँगी। 6टी बड़ भविष्यवाणी विषय रे आलोचना करिबा। देखंतु, आपणकर हेउछि कर्कट राशि। आपणकर राशिर अधिपति हेउछन्ति चंद्रमा, किंतु जेतेबेले आमे पूरा वर्षर राशिफल विषय रे आलोचना करिथाउ तो 4 गोटी प्रमुख बड़ ग्रह मानको विचार को नहीं थाउ। देवगुरु बृहस्पति, शनिदेव, राहु एवं केतु एही 4 गोटी ग्रह आपण मानंकु बहुत लंबा समय पर्यंत फल प्रदान करिथांती। देखंतु, केतु आपणकर द्वितीय भाव में गोचर करिवे एवं राहु आपणकर अष्टम रे गोचर करिवे एवं शनि आपणकर वर्ष सारा आपणकर भाग्य भाव में गोचर करिवे, नवम भाव में रहिबे एवं बृहस्पति जून मास पर्यंत आपणकर द्वादश भाव में रहिबे एवं जून मास परे आपणकर निज राशि बा लग्न को चलन करिवे एवं उच्चस्थ हेबे। प्रथम बड़ घटना कर्कट राशि जहाँ 2026 मसीह आपणकर जीवन में घटिकी ही रहिब। देखंतु, देवगुरु बृहस्पति आपणकर द्वादश भाव में अछंती एवं 11 मार्च ठारू बृहस्पति आपणकर द्वादश भाव में मार्गी चलन करिवे 2 जून पर्यंत। तो 11 मार्च रु नहीं करी 2 जून पर्यंत एही लोक मानक पई बहुत भल समय रहिब जो माने विदेश रे रहुछंती किमा विदेश रे रही कौनसी काम कार्य करुछंती किमा जो माने विदेश को जीवाकू चाहुछंती सेमानक पई एही समय बहुत ही भल रहिब। एवं आपण जदि कौनसी एमएनसी कंपनी रे काम करुछंती किंबा मेडिकल फील्ड रे किछि काम करुछंती आपणक पई मध्य शुभ समय रहिब। किमा जो माने भी ट्रैवलिंग रो काम करुछंती, ट्रैवल एंड टूर रो काम करुछंती, सेमानक पई एही समय अत्यंत शुभ रहिब। एहा सहित वर्ष आरंभ रु नहीं करी जून मास पर्यंत आपणकर टिके खर्च मध्य होई पारे, काहेकि ना द्वादश भाव व्ययर भाव होइथाय, खर्चर भाव होइथाय। आपणकर खर्च तो निश्चिंत भाव रे हेबा। कोनोसी भल काम रे भल जिनिस रे आपण पैसा किछि खर्च करि पारंती किमा कोनोसी धर्म कार्य रे आपणकर किछि पैसा मध्य खर्च होई पारे। एवं बृहस्पति द्वादश रे रहुथिबारु जो माने दीर्घ दिन धरी विदेश जीवाकू चाहुथिले, विदेश रे सेटलमेंट हेबाकू चाहुथिले, आपणकू किछि ना किछि बाट अवश्य मिल जिव। द्वितीय बड़ घटना एहा अटे कि जहाँ 2026 मसीह आपणकर जीवन में घटिकी ही रहिब। एही वर्ष आपणकर प्रेम जीवन बहुत ही शानदार रहिबाकू जाऊँगी। प्रेम जीवन रे पूर्व जहाँ भी समस्या थिला एही वर्ष दूर हेबाकू जाऊँगी। काहेकि मु एमिति कहूछि बुझिबाकू चेष्टा करंतु। देखंतु, पूरा 12 वर्ष परे बृहस्पति उच्च हेबाकू जाउछंती, पुणी आपणक राशि को चलन करुछंती एवं पंचम दृष्टि रे आपणकर पंचम भाव को देखुछंती एवं बृहस्पतिंकर दृष्टि को अमृत समान माना जाइथाए।
ତ 2 ଜୁନ୍ ପରେ ଯେତେବେଳେ ବୃହସ୍ପତି ଆପଣଙ୍କର ଲଗ୍ନକୁ ଆସିବେ, ଏହାପରେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର କଥା ଆଗକୁ ବଢ଼ିପାରେ। ଭଲ ପାଇବା ବିବାହର କଥା ଆଲୋଚନା ହୋଇପାରେ ଏବଂ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ମଧ୍ୟ ଆବଦ୍ଧ ହୋଇପାରନ୍ତି। ଏବଂ ଯେଉଁମାନଙ୍କର କେହି ବି ପାର୍ଟନର ନାହାନ୍ତି, ତ 2 ଜୁନ୍ ପରେ ସେମାନଙ୍କୁ ନୂତନ ପାର୍ଟନର ମିଳିପାରନ୍ତି। କାହା ସହିତ ଆଟାଚମେଣ୍ଟ ବଢ଼ିପାରେ, ସମ୍ପର୍କ ଗଢ଼ି ଉଠିପାରେ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କର କଥାବାର୍ତ୍ତାରେ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ଆପଣଙ୍କର ମ୍ୟାଚୁରିଟି ଲେଭେଲ ବଢ଼ିବ। ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଜ୍ଞାନ ଏବଂ ବୁଦ୍ଧି ବଢ଼ିବ। ଲୋକପ୍ରିୟତା ଆପଣଙ୍କର ବଢ଼ିବ। ସମାଜରେ ଆପଣଙ୍କୁ ମାନ ସମ୍ମାନ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତୃତୀୟ ବଡ଼ ଘଟଣା ଯାହା 2026 ମସିହାରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଘଟିକି ହିଁ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ, 2 ଜୁନ୍ ପରେ ବୃହସ୍ପତି ଆପଣଙ୍କର ନବମ ଭାବ ମାନେ ଭାଗ୍ୟ ଭାବକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେବେ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କର ପିତାଙ୍କ ସହିତ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ମଜବୁତ ହୋଇପାରେ। ପିତା ଆପଣଙ୍କୁ ସମସ୍ତ କ୍ଷେତ୍ରରେ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ କରିବେ କିମ୍ବା ପୌତ୍ରିକ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଲାଭ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରେ। ଭାଗ୍ୟର ସାଥ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ଭାଗ୍ୟ ବଳରେ ଆପଣ କିଛି ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ, ନୂତନ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ କରିପାରନ୍ତି। ବଡ଼ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିପାରନ୍ତି, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଲାଭ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି କରାଇବ। 2 ଜୁନ୍ ପରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଚମକିବାକୁ ଲାଗିବ। ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ମଜବୁତ ବନିବ। ଆପଣ କିଛି ନା କିଛି ବଡ଼ ଜିନିଷ ଆଚିଭ୍ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ କିଛି ବଡ଼ ଖୁସି ଖବର ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରେ ଏବଂ ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଗୃହରେ କିଛି ଶୁଭ ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟର ଆୟୋଜନ ହୋଇପାରେ କିମ୍ବା କୌଣସି ବଡ଼ କାମ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଚତୁର୍ଥ ବଡ଼ ଘଟଣା କର୍କଟ ରାଶି, ଯାହା 2026 ମସିହାରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଘଟିକି ହିଁ ରହିବ। ଶନି ଆପଣଙ୍କର ନବମ ଭାବରେ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ତୃତୀୟ ଭାବ ଷଷ୍ଠ ଭାବକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଉଛନ୍ତି। ତ ଏଠାରେ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଅଶୁଭ ଫଳ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କୁ କିଛି ପେଟ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ଆପଣଙ୍କର ଜଏଣ୍ଟ ପେନ୍ ଭଳି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ପାଦରେ କିଛି ସମସ୍ୟା କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର କାନ୍ଧରେ କିଛି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହୋଇପାରେ। ଏହି ସମୟରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ବାଣୀକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ମଧ୍ୟରେ ରକ୍ଷା କରନ୍ତୁ। ଆପଣ ଯେଉଁଠି ବି କାମ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ସେଠାରେ ଶତ୍ରୁମାନଙ୍କଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। 25 ଜୁଲାଇରୁ ନେଇକରି ଅକ୍ଟୋବର ମାସ ଭିତରେ ଏହିଭଳି କିଛି ସମସ୍ୟା ଅଧିକ ଦେଖାଦେଇପାରେ। ଏଥିପ୍ରତି ଆପଣ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ପଞ୍ଚମ ବଡ଼ ଘଟଣା କର୍କଟ ରାଶି, ଯାହା 2026 ମସିହାରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଘଟିକି ହିଁ ରହିବ। ରାହୁ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମରେ ଅଛନ୍ତି ଏବଂ କେତୁ ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ଅଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ଅଷ୍ଟମ ଭାବକୁ କୁଣ୍ଡଳୀରେ ଭଲ ବିଚାର କରାଯାଇନଥାଏ ଏବଂ ରାହୁ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମରେ ଅଛନ୍ତି। ଏହି ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ଖଣ୍ଡିଆ ଖାବରା ହେବାର ଅଧିକ ସମ୍ଭାବନା ଅଛି। ସେଥିପାଇଁ ଏହି ବର୍ଷ ଆପଣ ଗାଡ଼ି ମଟର ଚଳାଚଳି କଲାବେଳେ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ରାହୁ ଅଷ୍ଟମରେ ରହିଲେ ଯଦି ଆପଣ କୌଣସି ସିଡ଼ି କିମ୍ବା ପାହାଚରେ ଯାଉଛନ୍ତି କିମ୍ବା କୌଣସି ସ୍ଥାନକୁ ଯାଉଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କର ଗୋଡ଼ ଖସିଯିବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ରହିଥାଏ। ଆପଣଙ୍କର ଶରୀରରେ କିଛି ନା କିଛି ଆଘାତ ମଧ୍ୟ ଲାଗିପାରେ। ଏଥିପ୍ରତି ଆପଣ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଏହା ସହିତ ରାହୁ ଅଷ୍ଟମରେ ରହିଲେ ଆପଣଙ୍କର ହଜମ କ୍ରିୟାରେ ସମସ୍ୟା, ଗ୍ୟାଷ୍ଟ୍ରିକ୍ ଭଳି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇଥାଏ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଦାନ୍ତରେ କିମ୍ବା ଗଳା ସଂକ୍ରମଣ ଭଳି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ସ୍କିନ୍ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇଥାଏ ଏବଂ ରାହୁ ଅଷ୍ଟମରେ ରହିଲେ ଅନେକ ଶୁଭ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ଆପଣଙ୍କର ଗୁପ୍ତ ଜ୍ଞାନ ବଢ଼ିଥାଏ। ଯେଉଁମାନେ ରିସର୍ଚ୍ଚ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଛନ୍ତି, ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଶୁଭଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। କୌଣସି ଗୁପ୍ତ ସ୍ରୋତରୁ ଆପଣଙ୍କୁ ଧନ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ପୁରୁଣା ପ୍ରପର୍ଟିରୁ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ଷଷ୍ଠ ବଡ଼ ଘଟଣା କର୍କଟ ରାଶି, ଯାହା 2026 ମସିହାରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଘଟିକି ହିଁ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ବର୍ଷ ପୁରା 12 ବର୍ଷ ପରେ ଗୁରୁ ଆପଣଙ୍କର ଲଗ୍ନକୁ ଆସୁଛନ୍ତି ଏବଂ ପଞ୍ଚମ, ସପ୍ତମ, ନବମ ଭାବକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଉଛନ୍ତି। ଏହି ବର୍ଷ ଏମିତି ଅଟେ କି ଏହି ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ବିବାହ ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କର ଘରକୁ ବିବାହ ପ୍ରସ୍ତାବନା ଆସିପାରେ। ଫାଇନାଲ ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଏହି ବର୍ଷ ବିବାହ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ ଏବଂ ଯେଉଁ ଦମ୍ପତିମାନେ ଦୀର୍ଘଦିନ ଧରି ସନ୍ତାନର ଆଶା ରଖିଥିଲେ ସେମାନଙ୍କୁ ଏହି ବର୍ଷ ସନ୍ତାନ ସୁଖ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଫ୍ୟାମିଲି ପ୍ଲାନିଂକୁ ନେଇ ଏହି ବର୍ଷ ବହୁତ ହିଁ ଅଧିକ ଉତ୍ତମ ରହିଅଛି। ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଅଦ୍ଭୁତପୂର୍ବକ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ବାହାରକୁ ଯାଇପାରନ୍ତି। ମନପସନ୍ଦର କଲେଜରେ ଆପଣଙ୍କର ଆଡ଼ମିସନ୍ ହୋଇପାରେ। ପାଠପଢ଼ାରେ ଏହି ବର୍ଷ ଆପଣ କିଛି ନା କିଛି ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଅବଶ୍ୟ କରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଏହି ବର୍ଷ କିଛି କମ୍ପିଟେଟିଭ୍ ଏକ୍ଜାମ୍ ଅଛି, ସରକାରୀ ସ୍ତରରେ କିଛି ପରୀକ୍ଷା ଅଛି,
तेबे आपनको शुभफल निश्चिंत भाव प्राप्ति हेब। जून मास पर जदि भी किसी क्रीड़ा क्षेत्र में आप भाग नेउछंती, कंपिटिशन में भाग नेउछंती, तेबे आपनको शुभफल ही प्राप्ति हेब। जो माने व्यापार वाणिज्य करुछंती सेमाने एही वर्ष जून मास पर सेमानकर व्यापार वाणिज्य क्षेत्र में बहुत अधिक उन्नति प्रगति करिवे। नूतन व्यापार वाणिज्य आरंभ करिपारंती। एही वर्ष आपनको समय समय रे आकस्मिक धन मध्य प्राप्ति होई पारे। फाइनेंशियल ग्रोथ होई पारे। पारिवारिक सुख आपनको प्राप्ति होई पारे। वैवाहिक जीवन में पूर्वर जदि किसी समस्या लगी रही ताहा सब एही वर्ष दूर होई जिवो। वैवाहिक सुख आपनको प्राप्ति हेब एवं समस्त ऋण करज एवं शत्रु मानक ठारू आपनको मुक्ति मिलिबा। शत्रु तो आपणकर एही वर्ष बढ़िबे किंतु शत्रु मानक ठारू मध्य आपनको मुक्ति मिल जिवो। एबे जानिबा किछि उपाय विषय रे। एही वर्ष आपण सर्वप्रथमे तो गुरुंकर बीजमंत्रर जप अवश्य करंतु। ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरवे नमः 108 थर प्रत्येक दिन जप करंतु। पूर्णिमा दिन चंद्रमांकर दर्शन करंतु एवं प्रत्येक दिन हनुमान चालीसार पाठ करने सहित शनिवार दिन शनिदेव मंदिर को जाई सोरिष तेलर दीपटीए अवश्य जलांतु। शुभफल प्राप्ति हेबा सहित भाग्य रे उन्नति आसीबा। धन्यवाद।